चिनाखँ, च्वखँ, चिबाखं धाःथें थन्थाय् वयाः चिच्वखँ धाये बहःगु निबन्ध नं पिहां वःगु दु। गुगु निबन्धया च्वमि खः आर मानन्धर। आर मानन्धरया नेपाल सम्बत 1032 कुलांया थिया नांगु चिचिहाकःगु निबन्ध दुथ्याःगु सफू छगू पिहां वःगु दु। गुगु विधायात च्वमिं काव्य निबन्ध धकाः धयादीगु दु। थ्व सफुतिइ चय्‌गुपु बचा बचा हाकःगु निबन्ध दु। निबन्ध काचाक्क ब्वनीबलय् मथू थें जुइफु, तर लिसा कयाः ब्वंलिसे दुरुखः न्ह्यःलिसे माक्व सवाः वः थें वये फु। निबन्धय् विचार व दर्शन दुथनाच्वंगुलिं बौद्धिक ब्वमिपिनिगु लागि छतां बेस जुइफु। थौंकन्हय् 52 दँ दये धुंकूम्ह च्वमि नेपाल भाषा साहित्य ख्यलय् न्हूगु नां मखु। वय्‌कःया निबन्ध बाखं नापं इलय् बिलय् इब्यःया च्वसु नं पिहां वयाच्वंगु दु। वय्‌कःया कुतलय् छ व जि व बालाबालाचिंगु मिखा नांगु निचाः नेवाः मिचाः नापं कविवर दुर्गालाल श्रेष्ठया जीवनया थीथी पक्ष दुथ्याःगु कवि कविता नांगु सिडी छचाः नं पिहां वये धुंकूगु दु। नापं याकनं हे कविया बाखं, कविया भाषण नांगु छगू किपा हना सफू नं बजारय् पिहां वयेत्यंगु दु। थौं थन आर मानन्धर अर्थात् राजेन्द्र मानन्धरया कुलांया थिया सफुतिइ च्वंगु थसिकथं 10पु काव्य निबन्ध ब्वनेत्यना। न्हापांगु काव्य निबन्ध थथे दु। दीगुया वेग। ब्वायेगुलिइ सिबें नं दीगुलिइ आपाः गति दु। दक्व बल पिकयाः ब्वाँय् वनं नं अंगुलिमालं दिनाच्वंम्ह बुद्धयात लिलाके मफु। हीमि चायाः अंगुलिमाल चिधलाये धुन। "ए श्रमण, द्यु, श्रमणपिं ब्वाँय् जुइ मल्वः।" बुद्धं धाल। "जि ला दी धुन, छ जकं मद्यूनि का।" "श्रमण जुयाः नं मखुगु खँ ल्हाये वल छं। छ दिनाच्वंम्ह खःसा जिं छन्त गथे लिलाके मफुत? जि प्राप्तिया चाहना साय्‌काः ब्वाँय् जुइगुपाखें दी धुन धयागु का। छ ला अझ नं तृष्णा साय्‌काः ब्वाँय् जुयाच्वन तिनि।" लिउ वःम्ह अंगुलिमालं बुद्धयात लिलाके मफु। दिनाच्वंम्ह बुद्धं अंगुलिमालयात लिलाकल। बुद्धया दिनया वेग अंगुलिमालया गति स्वयाः च्वः। मौनतां आपाः नवाइ। शब्दं अभिव्यक्तियात किनाबी धात्थेंगु नवाना ला मौनता खः। मौनताय् न्हाय्‌पं दिके ताये दयावइ, शब्दं झंगः लाइ, मौनताया भाय् थुम्हं थःत गबलें झंगः लाके माली मखु। शब्द जक न्यनीम्ह जालय् क्यनी, मौनलिसें न्ह्याइम्ह सत्य तक थ्यनी। धायेमाःगु फुक्कं मौनं धाये सय्‌की। मनुखं बुलुं न्यना हइ छंगु व खँ चिल्लाय् दनिगु दुर्बलता क्यनीगु जक खः। मेपिनिगु खँ न्यनेबलय् शब्दया कः क्वःसीकाः मौनताया ति जक त्वँ। थुकिं छन्त दुनेंनिसें नवलि यानाबी। थःगु खँ मौन भासं न्यंकि। न्यनाच्वंपिं छं मनं तुनाकथं हिला वइ, चुलि थें वाउँसे च्वना। न्याय विरोधी कानुन। न्याय मदुथाय् कानुन दइ। कानुन धइगु धात्थेंपिं अपराधीतय् रक्षा कवच खः। म्वायेगु लँ लीम्ह निरीहयात कानुनं खुँ धकाः ज्वनी। धुँ खुँ थें च्वंपिं भ्रष्टाचारीतय्‌सं काल भैरवयात हे लखय् मिखा कंके फुसा मनूया अदालत इमि निंतिं छु हे खः? बुद्धपिनि शासनय् कानुन मदु, सजाँय नं मदु, अन छगू नुगलं नुगः थीगु व्यवस्था जक दु। सुनां सुयात सजाँय बीगु? अपराधीतय्‌सं अपराधीतय्‌त गय् सजाँय बीगु? अपराध नाप ब्यागलं च्वने धुंकूपिन्सं सुयातं सजाँय बीगु मतिइ हे दइ मखु। इपिं नाप बुलाः अपराधीत भिना वइ। बुद्धं द्वःछि मनूया ज्यान काये धुंकूम्ह भयंकर अपराधी अंगुलिमालयात नं हिलाबिल, अरहत यानाबिल। मनूतय् मचा नइम्ह लःसिंयात बुद्धं मचातय् रक्षक अर्थात् हारती मां दय्‌काबिल। बुद्धया संघय् आपालं अपराधीत अरहत जूगु दु, दोषरहित मिखाया न्ह्यःने सुं अपराधी दइ मखु। शान्तम्ह मनू बलवान जुइ। थः बल्लाः धकाः क्यनीपिनि बल दाये छिं। शान्तम्ह मनूया बल अथाह जुइ। धात्थें बल्लाःपिं पर्वत थें स्थिर जुइ। तसकं गाः वंगु सागर प्रशान्त जुइ। ग्याफ्रां जक कर्पिन्त ख्याये थें बल पिब्वइ। कर्पिन्त थ्याइपिं हे जक भयं आतंकित जुइ। अले इमिसं हे आतंक न्यंकेत स्वयाच्वनी। मखुसा आतंकवादीतय् सरदार स्व, इपिं छुचा थें थः छम्ह जक न्ह्यंगु प्वालय् सुलाच्वंगु दइ। अत्याचारी शासकतय्‌सं थः बिस्युं वनीगु खुँ नं न्हापा हे दय्‌का तइ। बुद्ध ति शान्तम्ह नं सुं मदु, बुद्ध ति बलवानम्ह नं सुं मदु। न वया हतियार दु, न वया सेना दु। वइ गुगुं हे इन्द्रिय नं आक्रामक मजू। उकिं वं वक्व मारयात बुकल। गुलिखय् जुजुपिन्त थःगु शासनया अधीनय् तल। गुलिखय् घमण्डीपिं ब्राह्मणतय्‌त श्रमण यानाबिल। बमलाःपिन्सं बल्लाःपिन्त बुकी। बल्लाःपिं सम्राटतय्‌सं बमलाःपिं सम्राटतय्‌त जक त्याकूगु दु, तर बमलाःपिं जनतां बल्लाःपिं सम्राटतय्‌त त्याकूगु दु। निशस्त्र जनतां सशस्त्र शासकतय्‌त त्याकूगु दु। छुं हे मदुपिन्सं दक्वं थःगु यानाच्वंपिन्त त्याकूगु दु। धन व पदया शक्तिं जाःपिं आपाः बल्लाकी, अज्याःगु छुं शक्ति मदुपिं। शक्तिहीन थें खनेदुपिं न्ह्याथे थाकुगु परिस्थितिइ नं म्वाइ। लिधंसा मदय्‌कं इमिसं थःत धंका तये फु। शक्तिवान धकाः च्वंपिं इमिगु अवस्थाय् च्वनाः निन्हु प्यन्हु जक म्वाना स्व, सु बल्लाः, अथें सी दइ। जीवनया अर्थ। छेँया अर्थ दु, बुँया अर्थ दु, जीवनया छुं हे अर्थ मदु। ल्वहंया अर्थ दु, चाया अर्थ दु, सृष्टिया छुं हे अर्थ मदु। पृथ्वी झी च्वनेत ज्यू, च्वनेत छिं, सर्गया छुं हे अर्थ मदु। छेँया अर्थ सीमित, बुँया अर्थ सीमित, जीवनया अर्थ असीमित। जीवनयात गुलि गुलि अर्थ बी, व उलिं तुं अर्थपूर्ण जुयाः थिना वइ। खः, सृष्टि निसार। थ्व निसारतायात पूवंक थुइकेगु हे सार खः। शान्त मनया सक्रियता। मांया गर्भय् थें हे सृष्टिया गर्भय् च्वंपिं मचात खः झीपिं। झीसं चिन्ता कयां मकयां छुं मपाः। झीगु चिन्तां सृष्टिया क्रमय् ध्वकः वनी। थ्व संसार ध्वपा थें खः, संलिसे तुनावं वनी। झीगु मनया शान्तिं च्वन्ह्याःगु चेतना सृष्टियात याउँका ब्यूसा गर्भय् च्वंपिनि कल्याण जुइ। अस्तित्व थुलि विराट, वं सकसियां च्यूताः काये फु, सकसितं माक्वसिबें आपाः बी फु। चिन्ता धइगुलिं कातले न्वयाच्वनी, निश्चिन्तम्हं जीवनया सवाः नं काइ, सुवाः नं काइ। निश्चिन्त जुयाः याउँक च्वनेबलय् तिनि थःम्हं यायेमाःगु खँ वाःचाइ। सृष्टिं तक नं वइगु हे माध्यमं थःगु ज्या पूवंकी। योद्धा। तमं ल्हाः खाइबलय् तरवार मल्वनेगु हे भिं, छाय्धाःसा सुइत गन थाय् पासा थासय् लाइ धकाः छं सी मखु। ब्वः झ्यातुसे च्वंतले युद्धया भालां कु मबीगु भिं, झ्यातुगु छ्यनं युद्धया ग्वसाः मग्वयेगु भिं। गबलय् तक मिखा क्वाना वइ, फिरफिर सना हइ, अबलय् तक छ न्यता मजुइगु भिं, छाय्धाःसा छंगु मिखां लक्ष्य तिफाये फइ मखुनि। नुगःचुइ संवेदना ग्वग्व न्वय्क दतले पाय्छिक छुं हे याये फइ मखु। नुगःचुयात नं याउँक ति, अले छ योग्यम्ह योद्धा नं जुया वये फइ। ल्हातय् मिखा दय्कि, ब्वहलय् मिखा दय्कि, नुगःचुइ मिखा दय्कि, अझ मिखा दुने नं मिखा दय्कि, छ ज्वः हे मदुम्ह योद्धा जुइ। सम्यक दृष्टि। बांलाः बांलाः हे, भिं नं भिं हे, सौन्दर्य स्वयेगु मिखा दय्कि, सौन्दर्य लुटने सय्कि, बांमलाः बांमलाः हे, मभिं नं मभिं हे, थ्व संसार अशुभ धकाः थुइका च्वँ, मभिंपाखें तापाक च्वँ, बांमलाः नाप ब्यागलं च्वँ। बांलाः दुने बांमलाः दु, भिं दुने मभिं। बांलाःयात बांलाक खंकेत चित्त भ्याः मजुइकेमाः, बांलाः नाप म्ह न्यंक मिखा घानाः बुलेमाः, थुकिं झीत मचाय्क क्यंके नं यः। बांमलाः दुने बांलाः दु, मभिं दुने भिं। बांमलाः दुने बांलाःयात खंकी, मभिं दुने भिंयात खंकी। भिं मभिंयात तिफाय् यानाः नं सकतां उतिं खने फुम्ह न्ह्याबलें मुस्काइ।